जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हवय आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज हमन पहुंच चुके हवन मोतीबाग चौक प्रेस क्लब में संगवारी हो, जहां होवत हवय प्रेस क्लब में ए ददा रे फिल्म के थोड़ा से हमन आवा संगवारी हो, ओकर मन के गोठ बात करथन आनंद मानिकपुरी जी। सबसे पहले तो आप मन के स्वागत हवय सर हमारे यूट्यूब चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। जम्मो प्रीति सीजी ब्लॉग देखइया दर्शक मन ला मोर दंडवत प्रणाम हवय। सबसे पहले तो आप ला बहुत बहुत बधाई हो कि आपके फिल्म आवत हवय ए ददा रे। धन्यवाद बहुत बहुत। आप ला अतेक प्रेरणा कहाँ से मिलिस हवय, अतेक बड़े पर्दा में आप मन आए, कि कैसे आप मन सोचे हवा, ओला आप मन हमर दर्शक मन ला आप मन बताए के प्रयास करते। एक छोटे से ब्रीफ दे देता हूँ कि मैं कैसे ये सब स्टार्ट करे हूँ। दरअसल मैं करत रहे नौकरी, मैं रहे इंजीनियर। अच्छा। तो मोर मन में कुछ अलग करे के सपना रहिसे, कुछ चाह रहिसे। तो वही सपना ला लेकर के मैं रिजाइन दे दिए, यूट्यूब स्टार्ट करे। अच्छा। और यूट्यूब में संघर्ष करत करत दर्शक मन ला पसंद आ गया, मोर कॉमेडी पसंद आई मन ला। अच्छा। आगे बढ़ गया। और जब आगे बढ़े हूँ तो मोर ये मानना है कि हमेशा इंसान ला जीवन में आगे बढ़ते रहना चाहिए, कुछ ना कुछ नया सोचते रहना चाहिए, कुछ कुछ नया करते रहना चाहिए, तभी तो जीवन की एक धारा बने रही, नदी की धारा के समान। जैसे कि हमेशा मैं बोलते आता हूँ कि हमन जब तक कुछ नया नहीं करबो, तो हमन जिंदगी में आगे कैसे बढ़बो? तो मैं, हाँ, नौकरी छोड़ के यूट्यूब करे, यूट्यूब से मैं आगे बढ़ के मैं सोचे कि अब का कर सकत हूँ, कुछ नया करना है, मोर जिंदगी में बोर लगत है, अब कुछ नया करना चाहिए। मैं कहा पिक्चर करे जाए, वही एक बड़े पर्दा है, हमन ला बड़े एक स्कोप मिलही। और दर्शक मन खूब चाहत रहिसे कि आनंद भैया, कमेंट भी आवे कि आनंद भैया आप बड़े कहानी बनाओ, पिक्चर बनाओ। तो वहीं से मैं प्रेरणा लेके पिक्चर स्टार्ट करे सरई, पिछले साल जो आए रहिसे सरई ला खूब पसंद करी दर्शक मन। अब ये साल ए ददा रे लेके आवत हूँ। मोला विश्वास है दर्शक मन जरूर पसंद आही। आप मन अभी बतावत रहे हवा, जतेक भी हमन ला मटिया के थोड़ा बहुत आप मन कहानी बता हवा, आप मन के जो नानी नाना हवा, ओकर मन से, दादी दादा या मम्मी पापा मन से, तो ओकर बारे में आप मन का बोलना चाहत हो, थोड़ा से बताए के आप मन प्रयास करें। दरअसल ये पिक्चर जो है, ये कैसे स्टार्ट हुई, थोड़ी देर बताता हूँ मैं। पिक्चर जो कहानी है, ये मैं, हाँ, पिक्चर की जो कहानी है, ये मोर माता पिता मन कुछ कुछ कहानी सुनाए, ओकर बचपन में घटे रहिस होही, या कोनो ओकर पड़ोसी वड़ोसी मन कर, गाँव वाले मन कर घटे रहिस होही। मोर नानी कुछ कहानी सुनाए रहिस हे, जेन ओकर कर घटे रहिस हे, या फिर पड़ोसी मन कर घटे रहिस हे। तो वहाँ से मैं, हाँ, एक हिंट लेकर के ये कहानी मैं बनाया हूँ। और ये कहानी ला अपन तरीके से मैं ढाले के कोशिश करे हूँ। एमा कॉमेडी हॉरर तो ही हवय और संदेश भी हवय, जो बहुत कुछ सीखे ला मिलही दर्शक मन। अच्छा, तो आप मन अपन दर्शक मन के लिए का बोलना चाहत हव? यूट्यूब से फिल्म में आप मन आवत हव, तो आप ओमन को मया दुलार आप मन ला देते हवय, तो ओकर लिए अउ आप मन का बोलना चाहत हव? मया दुलार देहे हे, तेकरे वजह से मैं आज यहाँ तक पहुँचे हूँ, ये काबिल बने हूँ कि मैं पिक्चर बना सकत हूँ। ये सब दर्शक मन के, माता पिता मन के आशीर्वाद हवय, बड़े मन के आशीर्वाद हवय। और दर्शक मन ला मैं ये कहना चाहत हूँ कि संगी हो, आप मन जानते हो कि हम जब the ADM show में कॉमेडी वीडियो बनावन, तो हमेशा से हमर ये कोशिश रहे कि सिर्फ कॉमेडी करके अपनी मनोरंजन नहीं, बल्कि हम कुछ ऐसे आप मन ला संदेश दे सकी, कुछ ऐसे सीख दे सकी जो हमर माटी से जुड़े हुए, हमर आसपास के क्षेत्र से जुड़े हुए हैं और हमर जीवन से जुड़े हुए हैं। तो ये पिक्चर में भी कुछ देखे ले मिलही आप मन ला, कुछ सीखे ले मिलही, मनोरंजन तो होबे करही, एकर गारंटी मैं देवत हूँ। मैं और मोर टीम बहुत मेहनत करे हवय आप मन के मनोरंजन में कुछ नया चीज दिखाए बर। एक बार जरूर आहा 30 तारीख के देखे ला पिक्चर ला, मैं विश्वास देवत हूँ आप मन बोर होके नहीं जाओ, मजा आही आप मन। अच्छा, पूरा पैसा वसूल फिल्म है। एकदम पैसा वसूल फिल्म है। अच्छा। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन हमारे यूट्यूब चैनल में आए बहुत। बहुत बहुत धन्यवाद।